काय सूरज? सुन ना पगली, सुना। यहाँ दे ना बड़ बेरा हो गे हवय। घर में ना मोर माँ, मोर बाबूजी मोर इंतजार करत होही किरण। ते सही बात ला बोले सूरज। देख सूरज, मैं भी सुबह से घर से निकले हूँ भैया ला बता के, और बताऊँ का, ये बगीचा में घूमे बर आए रहेंव ना, त मोर साथ में भैया और सेक्रेटरी दादा और मुनीम दादा ला तको भेजे हंव। अइसे का? हाँ तो सूरज, अगर ओहा हम दोनों झन ला देख लिही तो बहुत गड़बड़ हो जाही सूरज। सुन ना किरण, तो फिर अब कब मिलबे किरण? मैं ठीक काली 12 बजे मिलहूँ ये बगीचा में। चल ठीक हे पगली। मोर इंतजार करबे ना? हाँ किरण। अमोड़ी पारा उड़ीसा वाला बगीचा में इंतजार। चल ठीक किरण, काली ना फिर से मुलाकात होही पगली। बाय सूरज। बाय किरण। बाय सूरज। हमन ह संझ के रहा जाबो रे। 3 बजे पहुंचबो। 3 बजे आ जाबो। ए, ये शक्कर में। तहीं मोला लेड़गा बनाए, अउ तहीं हा टेड़गा वो। ए, एकर बैठ के दे, काला देख, एकर बैठ। ए, जानथो कोन ए? मोर बाई ए। एकर सन में प्यार करथों। बे! ये तुंहर घर के रे? कितना स्मार्ट लगता है यार। अरे मोर पाँव परे ल कर ना बे। ये बड़े धुरिया रा धुरिया। अरे कैसे कहाथे? ये साल तो मैं सरपंची में खड़े हूँ ना, ऐसे कहाथे। बैठ, बैठ, बैठ। खड़े करवा, खड़े। बैठो, एमे। ये थे, ये थे। ऐसे। ए, मेचका टाइप के मत बैठना, ऐसे बैठ। ये दे, ये दे, कितना दिख रहा है। ए, मुनीम, हाँ। कितना गोरे गोरे गाल है। फेर एकर रे। फेर एकर रेमट ह निकलत हे। ए, ए वो, सुन ना, तोर मोर प्यार हा कम से कम 3 साल जारी हे। केवल फोन से चलथे बात। तोर का नाम हे डार्लिंग? हाँ? उसरी, उसरी, उसरी का, उसरी? उसरी, उसरी। अउ का खाथस? अउ का खाथस कथों त खिचड़ी कथे। बने हे तितरी ही। अउ कहाँ रथस? अब पट ले मरबे, अब नी बाँचस। अरे, का नाम कथों उसरी, वहाँ तक ठीक हे। का खाथस कथों खिचड़ी, वहाँ तक ठीक हे। अउ कहाँ रथस कथों पुलिया भीतरी कथे। ए धोती भीतरी नहीं। त ते चल घर भीतरी अउ काली ओडिशा बॉर्डर में एतकी जान फेर चघा रे, पीठ हंगी चघा रे। तही मोला बइहा बनाए, तही हाथ बनाओ, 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 तही मोला बइहा बनाए, तही हाथ बनाओ। अरे मैं तो खेत डहन जा रहा था, अरे मैं ह टूरी ल घुमा रहा था। अरे खेत तरफ जा रहा था, टूरी ल घुमा रहा था, खेत तरफ जा रहा था, टूरी ल घुमा रहा था। अउ जानथो, अउ ओकर प्यार हुआ। क्यों रे, जब भी आओ कोई तमाशा खड़ा करके रख देते हो। अब ना सो पाऊंगा तेरे कसम से मैं। अबे क्या हो गया सेक्रेटरी? फिरफिटी ढोंढ़िया के बहरा के पार में। अबे क्या हुआ? दोनों झन के। हरामखोर, पूरा सकल जूठा करके रख दिया, बेवकूफ कहीं का। ओके। तोर दाई पोके। अबे इधर आ। त तोर ददा झोंके। अबे इधर आ, बोल ना। I love लुलु लुलु। अबे इधर आ। बेवकूफ कहीं का। इधर आ। एक बात बता रहा सेक्रेटरी। हाँ? अरे आज 5 साल पहले बाद मैंने इतना खुशी नजर देखा तुझको। काय का खुशी है रे? पूछो मत। अबे क्या हुआ? बगीचा में ना जोरदार शूटिंग चलत हे, जोरदार। बगीचा में शूटिंग चल रहा है? जी। अबे काय का शूटिंग वाला है वो? हाँ, बॉम्बे से पिक्चर स्टार। ओ, फिल्मी स्टार वाले हैं? तो? वो भी हमार बगीचा में शूटिंग चल रहा है? जी ठाकुर। एक बात बता सेक्रेटरी। जी। हमार बगीचा में शूटिंग चल रहा है, हाँ। वो भी किसके परमिशन से रे? मैंने दे दिया। तुमने दे दिया? जी। अबे कितने में दिया सेक्रेटरी? 10,000 में। 10,000 में? जी ठाकुर। अरे कोई बात नहीं सेक्रेटरी, आधा से ज्यादा काम तो तुम हमारा कर ही लेते हो। जी, जी। लेकिन एक बात है सेक्रेटरी, जी। हमार बगीचा में शूटिंग हो रहा है, जी। और हम ना देखे, कहाँ की बात है? फिर वहाँ 1:30 बजे तक से चालू रही। अबे सेक्रेटरी, जी। अरे अभी कुछ समय बाकी है, चलो हमार बगीचा में हम शूटिंग देखते हैं। ए तो गियो, सही बात हे। अगर मैं बतातेंव एला, ये मोर कोर्रा म झोरतिस भाई। तेकर ले कथे सही बात हे। अपन आँखी म देखे तब नींद आय कथे। ते स्वयं तोर बहिनी का चाल ल ते देखबे तब तो जानबे ठाकुर। बस सेक्रेटरी, जी। चलो चलते हैं फिर। चलो। देख ना, सूरज 12 बजे के टाइम बोले हे। आज अइसे लगथे मोला सूरज हा 12 बजे के टाइम देके मोला बिल्होर तो नइ दिही ना। कोन जनी आही सूरज कि नइ आय, का अगोरा करत करत मोला सांझ पहा जाही कि दिन पहा जाही, कोन जनी सूरज। मोला तो अइसे लागथे सूरज मोर मन के अंदर में मया जगा के मोला भुला तो नइ जाही ना। मैं तो ओकर बिना जइसे बिन पानी जइसे मछली तड़प तड़प के मर जाथे ना, वइसे मैं मर जाहूँ। हे भगवान, सूरज ला भेज दे ना। सूरज, आजा सूरज, ए सूरज। तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। ओ सजना आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ। ओ सजना आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। अरे सूरज, ते आ गेस? किरण, ते मोला पहचान लेस पगली? तोला कइसे नइ पहचानों सूरज? ते तो मोर रग रग अउ अंतस म समा हस। तोला कइसे नइ पहचानों जी? अइसे का किरण? वइसे ते कतना समय के हस? सुन ना सूरज, हाँ, मोला घर में ना एको कनी मन नइ लागत रहिस सूरज, ते मैं भैया ला बहाना बना के 10 मिनट पहले आ गेंव सूरज। अइसे का किरण? मैं भी ना जल्दी से आ गे रहेंव, लेकिन बगीचा घूमत आत रहेंव ना, करके मोला समय हो गे। अउ देख ना सूरज, मोर पगली दिमाग में मैं का सोचत रहेंव कि तोला मोला बिल्होर के मोला भुला तो नइ जाही। वाह किरण, अरे मैं वादा करहूँ, अब मैं नइ आहूँ पगली। अब तो मोला विश्वास हो गे सूरज। सच में किरण, सुनत हस, आज ना ते ऊपर से नीचे तक बहुत खूबसूरत लगत हस। हाँ सूरज, लबारी तो नइ मारत हस? नहीं किरण, एकरे बर कहिथों, तोरी सनी मोला प्यार हो गे ओ। तोरी सनी मोला प्यार हो गे। सच में किरण, सच में किरण, अरे तोर से मोला कतना मया होय पगली, मोला खुद ला पता नइ हे। अच्छा। तोरी सनी मोला प्यार हो गे ओ। तोरी सनी मोला प्यार हो गे ना। तोरी सनी मोला प्यार हो गे ओ। तोरी सनी मोला प्यार हो गे ना। दीवाना मेरे पिरोए, दीवाने मेरे पिरोए, मोला प्यार हो गे ओ, तोर संग मोला प्यार हो गे, तोर संग मोला प्यार हो गे। मैं राजा या प्रेम नगर के, जब नगर के राजा। जुग जुग रही अमर रे संगी, हमर मया के कहानी। मैं राजा या प्रेम नगर के, जब नगर के राजा। जुग जुग रही अमर रे संगी, हमर मया के कहानी। जुग जुग रही अमर रे संगी, हमर मया के कहानी। ए बैरी जमाना हे काहे डरबे? संग जब तैं हा त का के डरबे? बैरी जमाना हे काहे डरबे? संग जब तैं हा त का के तोर संग मोला प्यार होगे वो, ए तोर संग मोला प्यार होगे ना। अबे सेक्रेटरी। जी ठाकुर। अरे बहुत मजा आ गया आज का शूटिंग। मजा आ गया एकदम जोरदार। अरे ऐसा शूटिंग तो हम पहली बार देखे अपने लाइफ में। अब घर जाबो का? अबे सेक्रेटरी। जी। अरे हमारे बगीचा में शूटिंग चल रहा है और हम हीरो हीरोइन से मुलाकात ना करें, ये कहाँ की बात है? मतलब तुमन अमरीश पुरी काम करहू? अबे सेक्रेटरी। अमरीश पुरी काम करहू, मैं जॉनी लीवर के काम। अरे ओ सेक्रेटरी, हमारे नसीब में कहाँ जो हम शूटिंग में काम करें, लेकिन कोई बात नहीं सेक्रेटरी, एक दिन नसीब टकराएगा, जरूर हम शूटिंग में काम कर पाएगा। अरे सेक्रेटरी। जी। चलो चलते हैं हीरो हीरोइन से मुलाकात करने के लिए। चलो। तोरे सने मोला प्यार होगे वो। अबे सेक्रेटरी, अबे तू शूटिंग देख के तैं बौखला गया? अबे पूरे भेजे में उतार ले पिक्चर का गाना। मोर नींद नी परत हे। अबे सेक्रेटरी, अबे इतना मन में मत लिया करो, पगला जाओगे। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरे जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। अबे सेक्रेटरी, काहे? लगता है आवाज में तू सठिया गया, पूरा सीने में उतार के रख लिया। अबे मर जाएगा, मर जाएगा, पगला जाएगा साला। साला थोड़ा थोड़ा गोलू मानो जमाना पड़ेगा। अब वो सेक्रेटरी, चलो जल्दी मुलाकात करते हैं, उसके बाद में चलते हैं। अबे सेक्रेटरी, अबे सेक्रेटरी, अबे इन्हें पहचान रहे हो? ये कक्कनी, ये कक्कनी। अबे तो हमार बहन किरण है रे, किरण, किरण। किरण, मैं ये क्या देख रहा हूँ? जो अपनी आंखों से देख रहे हैं ना भैया, ये सूरज है, इसे मैं प्यार करती हूँ, प्यार करती हूँ, प्यार करती हूँ भैया। बकवास! बेवकूफ लड़की, प्यार की बात कर रही है, प्यार की बात कर रही है, दूध के दांत नहीं झड़ी, चले आए प्यार की बात करने। हाँ भैया, हाँ, मैं सूरज से प्यार करती हूँ, प्यार करती हूँ, प्यार करती हूँ भैया। बकवास! बेवकूफ लड़की, अपने बड़े भाई से इतना बड़ी जबान चलाता है, इतने अपने बड़े भाई से बहुत बातें कर रही है, बड़े भाई के सामने में प्यार की बातें कर रही है। ये तो से थे, ये तो से। तब मैंने जाके तुझे पाल पोस कर आज इतना बड़ा किया और तूने मेरे नाकों पर चूना लगा दिया। बस भैया बस, क्या क्या मिल रही हो? वो तो हर माँ बाप का फर्ज है ना, अपने बच्चों को बड़े छोटे के फर्ज अदा करे। मेरे माँ बाप ने भी हक अलग सुने, आपने वो फर्ज अदा तो क्या और क्या क्या मेरे लिए? ए ठाकुर। अबे क्या हुआ? मतलब तोर नाक में लग गे चूना। ओह। त तेजा पूना। आपको बीच में जले में नमक छिड़क रहा है। बेवकूफ लड़की, प्यार किया भी तो क्या? किसी झोपड़पट्टी में रहने वाले के साथ, किसी गंदे नाले के कीड़े के साथ। नहीं भैया, नहीं। ये आपकी छोटी सोच है ना, वो गंदी लड़की है, मेरे सूरज नहीं भैया। और एक बात कान लगा के सुनिए भैया, मुझे सूरज से जुदा करने की कोशिश मत कीजिए भैया। मैं आपकी जान दे दूंगी भैया, जान दे दूंगी मैं। बकवास! अरे पागल छोरे, अरे तोहार औकात क्या कि हमार बहन के साथ में प्यार जताए? तोहार औकात क्या कि ठाकुर बंदा सिंह के बहन के साथ में प्यार जताए? अरे झोपड़पट्टी में रहने वाले, अरे गंदे नाले के कीड़े। अरे हाँ, मैं आंव झोपड़पट्टी में रहवइया, अरे आंव मैं गंदा नाली के कीड़ा। लेकिन बद्दल सिंह, अरे मैं तोर बहन से प्यार करे हंव बद्दल सिंह, प्यार। बकवास! लेकिन ते का जाने बद्दल सिंह, प्यार का चीज हे तेला। अरे कभू प्यार करतेस ना, अरे तब तोला मालूम होतिस कि प्यार के मतलब। ओ, तो इतना घमंड अपने प्यार पर, इतना भरोसा अपने प्यार पर, इतना गुरूर अपने प्यार पर। अरे ओ पागल छोरे, इसी प्यार के बदले में हम तुम्हें 50,000 रुपया देंगे और 50,000 रुपया देके यहाँ से नौ दो ग्यारह हो जा। ए बद्दल सिंह, ते मोला खरीदना चाहत हस? बद्दल सिंह, अरे हाँ, मोला हे अपन प्यार में घमंड। बद्दल सिंह, अरे नहीं मोला तोर जमीन जायदाद चाहिए, अरे नहीं तोर खेती किसान चाहिए। बद्दल सिंह, तोला अपन जमीन जायदाद के घमंड हे ना? बद्दल सिंह, अगर मोला तोर जमीन जायदाद चाहना रहतिस, तोर पहले कब से भाग देतेंव मैं। ए ठाकुर। अबे क्या हुआ? एक काम कर, ते काकरो सन प्यार नहीं करे हस का? अबे क्या बक रहा है तू? चल ना, हमन दोनों झन प्यार कर लेते। बीच में भांगे मार रहा है। अरे पागल छोरे, हम तुम्हें आखिरी बार मौका दे रहे हैं, अपने प्यार को भूल जा, 50,000 रुपया ले, यहाँ से नौ दो ग्यारह हो जा। बद्दल सिंह, अरे मोर प्राण निकल जाही, लेकिन मोर प्यार कभी मोर से जुदा नहीं हो सके। ओ, अरे सेक्रेटरी। जी ठाकुर। ये लड़का ऐसे में मानने को तैयार नहीं है। हमारे दो चार आदमी को बुला और इन्हें धक्का मार के, मार मार के बाहर बुला, निकाल दे। जेला बुला, ओला बुला। आज देखथंव मैं भी किरण ला कोन छीनथे मोर से। अबे पकड़! अबे पकड़! पकड़! अबे पकड़! सूरज! सूरज! हाय गा, हाय ना, केवड़ा ला मोर सजना। हाय गा, हाय ना, केवड़ा ला मोर सजना। चोरी चोरी धीरे धीरे मन मा समाए, नैना मिलाए कते गोली चलाए। चोरी चोरी धीरे धीरे मन मा समाए, नैना मिलाए कते गोली चलाए। हट पागल को। सूरज! सूरज! नहीं भैया, मुझे सूरज से मत कीजिए भैया। मैं मर जाऊंगी भैया सूरज के बगैर। नहीं ना भैया, सूरज को मत मारो ना भैया। नहीं मारो भैया सूरज को। नहीं भैया। नहीं भैया, मत मारो सूरज को। ये बता दे बोला। सूरज। जिंदगी में। नहीं भैया, मुझे जुदा मत कीजिए भैया। मैं मर जाऊंगा भैया। नहीं ना भैया। सूरज। मोर परा। सूरज। ये बता दे मोला वो। काबर जिंदगी में आए। बस बद्दल सिंह बस। अरे आज तो मैं तोर बगीचा से वापस जात हूँ बद्दल सिंह, लेकिन तें दिन डूबे से पहले अपन बला लेके मोर घर में आबे अउ माफी मांगबे। अरे जा जा, ऐसा कभी नहीं होगा। हम ठाकुर हैं ठाकुर, ठाकुर कभी सर झुका के चलना पसंद नहीं करता, सर उठा के चलना पसंद करता है। बद्दल सिंह, अरे इतना घमंड अच्छा बात नहीं है बद्दल सिंह। अरे तोर घमंड आज दिन डूबे से पहले चकनाचूर हो जाही बद्दल सिंह। अउ तें रे कैचू, सब तोर कारण हे। तें लेके लाइस अपन मालिक ला बगीचा में। अउ कइसे? आमा काहत रे, अउ कते आमा टोरे हस? तें आ रे भाई, हाँ? तें आ मोर घर में, तोर टंगी म नी काटेंव ना, ते बहुत चिंता राम के औलाद हे। आमा लाबो। ते आ तो। अच्छा वा, आमा खान दे एक ठन कहा। अउ बड़े आमा टोर के लेगे हस जी सुट्टा। अरे ओ सेक्रेटरी, जी। चला गया लड़का? भाग गया ठाकुर। भाग गया? जी। अरे एक काम करो सेक्रेटरी। जी। आज हमार बहन सवेरे से कुछ खाया पिया नहीं है। जी। हमार बहन के लिए खाना लाओ और हमार बहन को खाना खिला दो सेक्रेटरी। मरही त मरन दे ना। अबे सेक्रेटरी, अगर हमार बहन खाना नहीं खाएगी तो हम कहाँ से खाना खाएंगे रे? हाँ, सही बात है। ए ठाकुर। क्या हुआ? एक बात है ठाकुर, आज माँ कहाव या बाप कहाव या भाई कहाव, आज छोटे के ला बड़े करे हंव ठाकुर। आज किरण में बहुत गुस्सा है, अधिक गुस्सा है ठाकुर। अगर आपके हाथ में अगर किरण ला खाना खिला देते, हो सकथे किरण के गुस्सा भी शांत हो सकथे ठाकुर। वाह सेक्रेटरी वाह, आज तूने क्या बात कही रे, जो हमने बचपन में बीता है वो बात कह दी हमारे सामने में। जी ठाकुर। अरे ओ सेक्रेटरी, तुम्हें मालूम है, जब हमार बहन जब छोटी थी ना, तब हमारे बहन को हम अपने हाथों से खाना खिलाया करते थे। जी। लेकिन सेक्रेटरी, आज हमें बहुत दिन बाद पहली बार मौका मिला है कि हमार बहन को खाना खिलाने का। सेक्रेटरी, तुम चिंता ना करो सेक्रेटरी, लाओ खाना, हम अपने बहन को अपने हाथों से खाना खिलाएंगे। चलो ठाकुर। अरे ओ सेक्रेटरी। जी। एक बात बताओ सेक्रेटरी। हाँ। हमार बहन ऐसे छोटे मोटे बातों पर गुस्सा नहीं करते। कभी नहीं करते ठाकुर। अरे बड़ी प्यारी बहन है हमारी लाडली बहन। लाडली बहन है ठाकुर। चलो हम अपने बहन को अपने हाथों से खिलाई देते हैं। छोटी सी, नन्ही सी, प्यारी सी। अरे बिल्कुल छोटी प्यारी बहन है हमारी। अच्छी सी लड़की है ठाकुर। अच्छी बच्ची है। अच्छी बच्ची है। छोटे छोटे बातों पर गुस्सा नहीं करते। नहीं करते। बड़ी लाडली बहन है हमारी। लाडली बहन है। अरे खाना खा लेती है, खा लो बहना, बड़ी प्यारी सी बहन। बस भैया बस, ये आपकी हमदर्दी ना अपने पास रखिए भैया, मुझे ना आपकी हमदर्दी की जरूरत है, ना आपकी जरूरत है भैया। वाह भैया वाह, आज आपने मेरी चिता के साथ बहुत बड़ा खेल खेल दिया भैया। भैया, आपको याद होगा, मैंने बचपन से माँ बाप को कभी नहीं देखा है भैया, माँ बाप के रूप में आपकी शक्ल को देखा है भैया मैंने। और आपको याद है भैया, जब मैंने चलना नहीं सीखा था भैया, आपने मुझे उंगली पकड़कर चलना सिखाया। आपको मेरी छोटी से छोटी खुशी, छोटे से छोटे गम, हर चीज का आपको बड़ा ख्याल था भैया। बचपन से आज मैं इतनी बड़ी हो गई भैया, लेकिन कभी मेरी आंख में एक आंसू तक आने नहीं दिए भैया। और आपके पास क्या चीज की कमी है भैया? और मेरी गलती सिर्फ इतनी है ना कि मैं सूरज से प्यार करती हूँ, वो एक गरीब लड़का है, वो गरीब है तो क्या भैया, आप तो अमीर हो ना। जितनी माँ बाप की जायदाद है उसमें तो मेरा भी हिस्सा है ना भैया। उससे आधा मेरे को दे दो, मैं उसको अमीर बना देती हूँ सूरज को। भैया, लेकिन आप नहीं दोगे ये, क्योंकि आपको अमीरी की घमंड है, आपको धन दौलत का घमंड है भैया। मेरे माता पिता के संस्कार ऐसे ना थे भैया। मेरे माता पिता के संस्कार से तो आज ये पूरा गांव देखता है। आज ये गांव मेरे माता पिता को हमारे सम्मान से जाना जाता है भैया, लेकिन आप साल भर 6 महीना शहर में रहकर सिर्फ एक गुंडे और माली बन गए हो भैया। मुझे भैया शर्म आती है। क्यों शर्म आती है? आपको भैया कहते हुए। भैया, आपको भैया कहते हुए मुझे शर्म आती है भैया, क्योंकि आप घमंड हो गए हो भैया, आप एक गुंडा, एक मवाली बन गए हो भैया। मैं आपके साथ नहीं रह सकती भैया। माता पिता के नाम आपने तो खराब कर ही चुका है, लेकिन मैं नहीं करना चाहती भैया। आप ये अपनी धन दौलत, संपत्ति, ये जायदाद, ये हवेली में अकेले रहिए। मैं जा रही हूँ पीछे अपने माता पिता की कोठरी में भैया, वहीं रहूंगी भैया। मैं मर जाऊंगी भैया, लेकिन आपकी शक्ल दोबारा कभी नहीं देखूंगी। किरण! किरण! वाह बहन किरण, आज तूने का का कह गई रे? वाह बहन, आज अपने प्यार के खातिर अपने भैया के नाम से अपने प्राण को त्याग देना चाहती है किरण। वाह किरण वाह। अरे सेक्रेटरी, ठाकुर। ये तो बहुत अनर्थ होने जा रहा है रे। सही बात है ठाकुर, ये दुनिया में किरण नहीं रही ठाकुर। ये धन संपत्ति, पैसा, बंगला, मोटर गाड़ी, ये तो का काम है ठाकुर। हाँ सेक्रेटरी, ये दुनिया में हमारे बहन ही नहीं रहा तो हमारा धन संपत्ति, महल अटारी किस काम के रहे सेक्रेटरी? कोई काम के नहीं ठाकुर। सेक्रेटरी, लेकिन कोई बात नहीं सेक्रेटरी, अगर हमार बहन अपने प्यार के खातिर हमार नाम से अपने प्राण को त्याग देना चाहती है, तो हम ऐसा हरगिज नहीं होने देंगे सेक्रेटरी। लेकिन जानथस ठाकुर। हाँ सेक्रेटरी। लड़का काकर यहाँ? किसके यहाँ का सेक्रेटरी? ठाकुर, जेन खेत में आप मन जो डोकरी डोकरा ला खेत में घिल्ला घिल्ला के मारे रहेव, वही चिंताराम के लड़का सूरज हरे ठाकुर। वही जिसको हमने खेत में मार मार कर भगाया था, वही गरीब चिंताराम का लड़का। जी ठाकुर। सूरज है सेक्रेटरी। जी। वाह सेक्रेटरी वाह, आज हमार जिंदगी ने हमें किस मोड़ पर लाके खड़ा कर दिया है सेक्रेटरी। आज हमार बहन के प्यार के खातिर हमें चिंताराम के चौखट में अपना सर झुकाने का मौका मिल रहा है। सही बात है ठाकुर। सेक्रेटरी, लेकिन कोई बात नहीं, चाहे तो हमार बहन के प्यार के खातिर हमें सर झुकाना पड़े या सर कटाना पड़े सेक्रेटरी। चलो सेक्रेटरी, आज चलते हैं हम चिंताराम बाबा जी के घर की ओर। चलो, चलते हैं। चलो, चलते हैं सेक्रेटरी। यही वाले मकाम हरे ठाकुर। यही मकाम है। जी ठाकुर। जाकर पता लगाओ कि चिंताराम बाबा जी घर में है कि नहीं। ए, चिंताराम बाबा, आवाज का? सूरज के माँ। ए चिंताराम। कोन हे आवाज देथे? बहिरी में जाके देखो। अंदर में डोकरा बलात हे। अरे चिंताराम बाबा जी है घर में? जी। पूरा बात बता दिया? ओके, क्लियर कर दे। चलो फिर चलते हैं। चलो। बाबा जी, हमें माफ कर दो बाबा जी, हमसे बहुत बड़ा भूल हो गई बाबा जी, हमें माफ कर दो बाबा जी। ठाकुर, ते तो मोर जमीन ला नंगा डारे रहे ना, अभी ये यहाँ हस, त का मकान नंगाए बर आए? नहीं बाबा जी। डोकरी नंगाए बर आए अभी। बाबा जी, वैसा मत कहो बाबा जी, हमें माफ कर दो बाबा जी, और हमारी बहन किरण को अपने घर के बहू रानी स्वीकार कर लो बाबा जी। ठाकुर, तोर जबान में का गंदा जबान बोलथस ठाकुर? अरे मोर लड़का ला वो शिक्षा नहीं दे हूँ, गलत रास्ता में चले के वो संस्कार नहीं सिखाऊं ठाकुर। बाबा जी, अगर आपको यकीन नहीं है बाबा जी, अपने बेटे सूरज से पूछ लो बाबा जी। सूरज के माँ, सूरज कहाँ है? थोड़ा जल्दी बुला। हाँ माँ। वाह बेटा वाह। का होगे बाबूजी, काबर बलाएस गा? वाह बेटा वाह, आज तो ते चिंता के नाम रोशन कर देस रे, तोर बाप के नाम रोशन ऊंचा कर देस। का होगे बाबूजी, ते काबर अइसे भड़कत हस गा आज गा? भड़कों नहीं तो का करों? ठाकुर आके बोलत हे, किरण ला तोर घर के बहुरानी स्वीकार कर ले। ये का बात सुन? बाबूजी, मोर से बहुत बड़ी गलती हो गई है बाबूजी। अउ जो ठाकुर बोलत हे ना बाबूजी, वहू सही बात हे बाबूजी। बाबूजी सुनत हो, जब मैं खेत जाए बर निकले रहेंव ना, अपन आप से वादा करे रहेंव कि मैं ठाकुर बंदा सिंह ला मैं तोर चरण में झुकाहूं कहिके। सूरज! झुकाए के कोई अउ रास्ता होथे, अइसे गलत कदम में झुकात हस। हाँ बाबूजी, मोर से तो गलती हो गई है बाबूजी, लेकिन मैं का जानों बाबूजी, मैं तो निकले रहेंव बंदा सिंह से बदला ले बर, लेकिन बदला लेत लेत ओकर बहन से मोला कब प्यार होइस, मोला खुद ला पता नहीं चलिस बाबूजी। अगर तोर प्यार ला ठुकरा देंव तब? बाबूजी, ते मोर प्यार ला ठुकरा दूं कहत हस गा, तोर बात ला तो मैं मान जाहूं बाबूजी, लेकिन काश किरण ह फांसी लगा के अपन जान दे दिस अउ चिट्ठी लिख के हमर नाम लिख दिस, त बाबूजी हमर परिवार तो बदनाम हो जाही ना बाबूजी। ए, मर जाही त मरन दे, एक कांटा निकल जाही। हाँ बाबूजी, ते कांटा निकल जाही कहत हस गा, ये परिवार के बदनामी हो जाही अउ साथ साथ में किरण के बिना महूं मर जाहूं बाबूजी। किरण के बिना ते जीवित नहीं रह सकस बेटा। हाँ बाबूजी। तो सुन, एक शर्त हे, वो शर्त तोला कबूल करे लगही। का शर्त हे बाबूजी? देख बेटा, हाँ, किरण ला दुल्हन बना के हमर घर में लाही अउ पूरा काम हा यही होही बेटा। ठीक हे बाबूजी। मैं जाके ठाकुर ला बोलत हूँ। ठाकुर। हाँ बाबा जी। आप मन बोलत रहे हो तो बात तो सही है ठाकुर, बाकी आपके शादी करोड़ों में होथे ठाकुर। हाँ बाबा जी। हमर गरीब के शादी वैसा नहीं होय ठाकुर। अगर एक शर्त हे मंजूर करबे तो तोर बहिनी ला ये घर के बहुरानी बनाहूं। बाबा जी, आप जो भी शर्त मंजूर रखो बाबा जी, मुझे मंजूर रहेगा बाबा जी। तोर बहिनी ला दुल्हन बना के ला अउ शादी चिंताराम के हिसाब से होही, चिंताराम के घर में होही। तो देरी मत करो, थोड़ा जल्दी जाओ। हाँ बाबा जी, हाँ बाबा जी, मैं अपने बहन को अपने घर से दुल्हन सजा के ले आता बाबा जी, आपके आंगन में ले आता बाबा जी। मैं गया बाबा जी, और यूं आया बाबा जी। सूरज के माँ, किरण अउ सूरज के शादी माड़ गे, ते सूरज ला तेल हरदी चढ़ा के ओला दूल्हा बनाओ। अउ ये लड़का कहाँ गे? सेक्रेटरी? ए, का होगे बाबा? मैं तोला खोजत हूँ। मैं खड़े हों। देख बेटा। हाँ। किरण अउ सूरज के शादी ह माड़ गे। शादी जम गे का? हाँ, मने बिहाव गा। हाँ, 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 हाँ। ते हा गांव में जा बेटा, अउ शादी के मंत्र पढ़ने वाला एक पंडित ला ले आ बेटा। अरे पंडित मन के बात ला काला पूछथस बाबा, पंडित मन के घलो भाव अब्बड़ बढ़ गे अभी। कैसे गा? अउ करहा रेट चालू कर दे हे। बेटा, शादी करत हन, रेट लगे या कुछ भी लगे, शादी के तो मंत्र कर पढ़ना हे ना। पर अभी वो ज्यादा समय नहीं हे ना, कभी कभी शादी ल महूं जमा डारथों। त असने नी गोठियाथे रे। हाँ। शादी ला तहूं लगा डारथे। हाँ, नहीं मिलत कई शादी ल महूं नहीं। ते घर के लइका अस, पंडित ह पैसा लेथे। हाँ। ते घर के लइका अस, पंडित के पैसा बांच जाही। अरे वो पैसा में हमन लड्डू लेके लाबो, पतिया ला, गांव वाले ला, समाज ला खिलाबो। एक काम कर, ते दुकान में जा अउ दो ठो हार ले आबे। ठीक हे बाबा। थोड़ा जल्दी जा गा। ये। लो बाबा जी, मैं अपने बहन को आपके आंगन में ले आया बाबा जी। सूरज के माँ, सूरज ला दूल्हा बना ले, तो सामने ला दुआरी में। सेक्रेटरी, ओए। आज जल्दी आए बेटा। ये दे। शादी के मंत्र जल्दी पढ़, मुहूर्त हा निकलत हे गा। ठीक है, इसको पकड़ो गोलू, इसको तुम पकड़ो गोली। बोलो गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमो तस्यै, नमो तस्यै, नमो तस्यै, नमो नमः। बोलो शेरा वाली माँ की जय। बोलो माँ दुर्गा मैया की जय। बोलो माँ सरस्वती मैया की जय। माँ का पाठ की जय। बोले बुढ़ा देव की जय। जनवा नइ मांगव मैं हा, ऐठी नइ मांगव मैं हा। जनवा नइ मांगव मैं हा, ऐठी नइ मांगव मैं हा, माथे पर चूड़ी मैं हा मांगव। खुश रह बेटा, मांग के सेंदूर अमर रहे बेटी। दूधो खाओ। वाह बाबा जी वाह, आप धन्य हो बाबा जी। मैंने आप पर बहुत अत्याचार किया बाबा जी, पर जिसे आपने मुझे माफ कर दिया बाबा जी, धन्य हो बाबा जी। आप जैसे मैं आदमी महान नहीं देखा बाबा जी। बाबा जी, मैंने अपने धन संपत्ति का पूरा कागज पत्र सूरज किरण के नाम कर दिया बाबा जी। ठाकुर, आप कहाँ जाहू ठाकुर? बाबा जी, मैं चला अपने शहर के ओर बाबा जी। नहीं ठाकुर, हमन ला तोर धन संपत्ति से कोई मतलब नहीं है ठाकुर, हमन ला केवल आपके प्रेम दुलार चाहिए ठाकुर। अउ कहाँ जाहू, सबो परिवार मिलके यहीं रुकबो ठाकुर। अब मैं कहाँ रहूँ ठाकुर, कहाँ जाऊँ? अरे ओ सेक्रेटरी, हाँ? तुम्हें मालूम है, आज भी सेक्रेटरी हो, कल भी सेक्रेटरी रहोगे। हमारे साथ रहना और हमारे साथ चलना सेक्रेटरी। हाँ बेटा, सब छह परिवार मिलके यही घर में जीवन यापन करबो बेटा। ठीक है बाबा। खुश रहो बेटा। बाबा जी, आज हम बैरी से बैरी थे, दुश्मन से दुश्मन, आज हम एक भाई का ये समधी, एक मितान बन कर जी रहे बाबा जी। हाँ ठाकुर। इसी को कहते हैं बाबा जी, बैरी बैरी मन मितान होगे रे, बैरी बैरी मन मितान होगे रे। हमर देश हा महान होगे ना, हमर देश हा महान होगे ना, हमर देश हा महान होगे ना, हमर देश हा महान होगे ना। बैरी बैरी मन मितान होगे रे, बैरी बैरी मन मितान होगे रे। हमर देश हा महान होगे ना, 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 हमर देश हा महान होगे ना। सूरज के माँ। काय सूरज के बाबू? आज जब बहू आगे घर में, तो घर हा कइसे लागथे वो? बड़ सुंदर लगिस हे यार। सूरज के माँ। हाँ जी। एक साल इंतजार कर, अरे तोर कोरा में नाती खेलही तब कइसे लागही वो? आनंद ही आनंद लागही सूरज के बाबू। सूरज के माँ, चल हम खेत डहन जाबो, बहू बेटा मन घर में रही। चलो जी। चलो, खेत डहन चलो। Hello, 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 hello. लेवा संगवारी हो, ये तो रहिस हमर पहली कॉमेडी।